आगे निर्लजिया तू जे हमरा भेट आयल छले। हाँ तो वो छोरी भेट ले तो कथी भेलो? तोहर देह जे भभके छल। अच्छा ओकर देह भकै छल। हाँ उल्टी कंट्रोल कंट्रोल तोरा पजरा में बैठल छली हम। अच्छा उल्टी कंट्रोल करके ओकरा पजरा में बैठ तो कुछ कहे ला चाहे छ? आब ले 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 बुझाई साबुन ताबुन नहीं तोरा घर में ले निरमा साबुन ले। निरमा साबुन में कथी के खासियत है हो? एहि लऽ के जे एक बेर नहेबी ना तो हफ्ता दिन तक तू गम गमागम गम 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 गमागम गम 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 गमागम गम गम करते रहबे। ले गोदी में खेला के। हाँ तो हम जहिया गेलिए गोदी में खेला के तो कथी हलो? लड़का हमरा कथी कहे छे? पापा कहता हमरा सैया जी के। हमरा पापा कहे छे तो तोरा सैया के कथी कहे छ? चाचा कहता। गे महतरी बारी छोरी हम दोसर बियाह करे ला जाय छियो, कुछ कहे को तो कह। एगो जनी में तो दांत खिसर गेल रे पिलुआ, दूगो में तो चलिए जाबे।